छोटो टाबर हूँ, घणी लंबी चौड़ी बात खड़ो हूर करूँ, फूटरो कोनी लागूं। सभा में विराजमान तमाम किसान शक्ति ने सादर नमन। मंच पर विराजमान आज रा मुख्य अतिथि आदरणीय चौटाला साहब और समस्त मंच ने सादर प्रणाम। विराजमान मीडिया बंधु जिका अंतर्राष्ट्रीय स्तर पर ये आज रे कार्यक्रम रो मंचन कर रिया है, सभी खरनाल वासी लंबे समय हूँ तेजाजी महाराज री आ जीवती जोत लेर आप सब लोग समस्त मानव जाति रो भलो केन हुए आ अरदास आप लोग दिन रात कर रिया हो। आज री कार्यक्रम री सुव्यवस्था जमारिया करणी जी रा भगत राजेंद्र जी कमांडो साहब और आपरी समस्त पुलिस टीम ने बहुत बहुत धन्यवाद। मोटा मोटी जिकी ज्ञान री बात है और विचार करण वाली बातां है, ए मारूं पहली जिका मारा अग्रज आया जिका आपने बातां की हुई है और कई हाल और आपने पूरी बात विस्तार हूँ समझाई। छोटो टाबर हूँ, घणी लंबी चौड़ी बात खड़ो हूर करूँ, फूटरो कोनी लागूं। आप सबाऊं आ ईज हाथ जोड़र विनती है, इस सनातन संस्कृति री शुरुआत सतयुग हुई और आज ही कलयुग में सबूं बत्तो अगर कोई रो परचो है तो वो तेजाजी महाराज रो है। कणी आप लोगां री इच्छा हुवे तो अटकल देख लीजो, 36 कौम ई बात ने मानण लागी, समझण लागी। ई बात ने अबे मानण री, समझण री आपणी भी जवाबदारी है। आपां लोगां ने आ चीज समझणी पड़ी, केन आपां आवण वाली पीढ़ी ने आपणी संस्कृति हूँ रूबरू करावां। आ जिम्मेदारी आवण वाली पीढ़ी रे कंधा माथे, बाणे विचारां में आ जिम्मेदारी आपां बाने सौंपां। एक छोटो उदाहरण दूं आपने, माणे आऊ में कुछ लोग हा किसान संप्रदाय रा, बे विचार करियो कि तेजाजी महाराज ने आऊ में स्थापित करां। बे शुरू में कुछ लोग आया पाळा संघ लेर, आज स्थिति आ है 2,500-2,500 हजार लोगां रो संघ आवे। तेजाजी महाराज री एड़ी कृपा हुई है, कणी आऊ पधारो तो मंदिर देखजो जार तेजाजी महाराज रो, एड़ो भव्य मंदिर मारवाड़ में बहुत कम जगह आपने दीखी। तेजाजी महाराज रो परचो इतो मोटो है, आपां माळा फेरता रेवां, सुमरन करता रेवां, बाकी काम तेजाजी खुद ही कर देई। अबे समय है कम, बातां मारे कने घणी है, पण घणो बोलतो मैं ठीक कोनी लागूं। लारे मारूं मोटा कई बोलण वाला और बैठा है, अने कम शब्दां ने घणा जाणजो। और मोटा भाई साहब रणजीत जी रो, यशपाल जी रो, समस्त भाई लोगां रो बहुत बहुत धन्यवाद। आप सब लोग मने आज ई कार्यक्रम रो साक्षी बणन रो मौको दियो और सौभाग्य मने प्रदान करियो। आप सबां ने बहुत बहुत धन्यवाद। इते लाड कोड हूँ मारी बात सुणी, राम राम सा मानजो।